जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर यूट्यूब चैनल योगेश वर्मा म तहे दिल ले स्वागत हे। इहाँ आप मन ला मजेदार छत्तीसगढ़ी एआई कहानी अउ नवा-नवा कंटेंट देखे बर मिलही। अगर आप मन चैनल म नवा हो, त चैनल ला सब्सक्राइब जरूर करव, वीडियो ला लाइक, कमेंट अउ शेयर करव, ताकि हमन अउ बढ़िया वीडियो आप मन बर बनावत रहन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक ठन हरे-भरे गांव मन सब्जी पारा रिहिस। उहाँ गोभी, करेला, आलू, मिर्ची, टमाटर, धनिया, मूली सब मिलजुल के रहंय। करेला गोभी ला मन ले चाहत रहिस। गोभी, तैं मोर जिनगी हस। रोज गोभी बर ताजा फूल ले आवत, मदद करत। करेला बोलिस, तैं मोर जिनगी हस। एक दिन गांव म स्टाइलिश लाल मिर्ची के एंट्री होइस। मिर्ची गाना गावय, नाचय अउ सबके सबला हंसा दे। गोभी ओकर बात म आगे। मिर्ची अउ गोभी रोज घूमे लगिन। तालाब, बाड़ी, मेला। संगवारी, कुछ गड़बड़ लगत हे। एक रात करेला गोभी ला खोजत-खोजत बगीचा पहुंचिस। ओतका देखिस कि गोभी अउ मिर्ची हाथ धर के गाना गावत रहिन। ला ला ला, मिर्ची, अब मैं सिरिफ तोर संग रइहूं। करेला के आँखी ले आंसू आगे। गांव म चर्चा होइस, टमाटर बोलिस। गोभी करेला ला धोखा दे दिस। एमा सबले जियादा दुख करेला ला होइस। करेला सोचिस, रोए ले कुछ नहीं होही, अपन काम म मन लगाना चाही। ओ खेत म मेहनत करे लगिस। सब किसान ओकर तारीफ करे लगिन। धीरे-धीरे करेला गांव के सबसे इज्जतदार सब्जी बन गए। कुछ दिन बाद मिर्ची के असली रूप सामने आइस। मिर्ची हर गोभी संग नई, दूसर सब्जी मन संग घलो हंसी मजाक करत रहिस। मिर्ची धनिया संग घूमत रहिस। गोभी बोलिस, तैं मोला धोखा देत हस। मैं त सबके दोस्त हंव। गोभी बइठ के रोवत रिहिस, फिर बोलिस, धोखा के घाव भर जाथे। फेर भरोसा वापस बनाना कठिन होथे, कठिन होथे। मैं अपन गलती मानत हंव, सब्बो ले माफी मांगत हंव। मैं तोला माफ करत हंव, फेर अब अपन रद्दा सही। सच्चा प्यार भरोसा मन बसथे। जेन मन धोखा देथे, ओखर भरोसा एक दिन जरूर टूटथे। आप जम्मो झन के बहुत-बहुत धन्यवाद मोर वीडियो ला पूरा देखे बर। अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक, कमेंट अउ शेयर जरूर करहू। चैनल म नवा होवव त सब्सक्राइब करे बर।